संगवारी हो, हमर सवारी गाड़ी आगे हे। उड़ जात हन संगवारी हो, सबो के संगवारी देखी फायदा रथे। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप सब? बने बने हो नी? आशा करत हूँ सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, चलो आज के नवा व्लॉग में बने रहो। वीडियो ला पूरा देखो, वीडियो अच्छा लगे लाइक, कमेंट, शेयर, नवा हो तो मन सब्सक्राइब करहू। और आज हम घर जाने वाला हन, तो आप मन बने रहो वीडियो में। और देखो घर जाके पहले हमन अउ कहीं जाबो, तो आप मन बने रहो, फिर आप मन देखे बर मिलही। तो चलो बने रहो, ठीक है। संगवारी हो, भाभी अब भेंट देवत हे। इसने चल, इसने करथे संगवारी हो। हाँ। पप्पी कर दे, राधे राधे बोलो। भाई ला कैसे सब्जी बनाबो? चलो, चलो संगवारी हो, हमन घर जान। बाय। ओके, बाय। लेता ना वहाँ वीडियो बना। संगवारी हो, ये दे। भाई गेले। भैया रुक ना, प्रणाम। जात हन। भाभी, बाय। डांस करने। आर्या, टाटा, बाय। बाय गाइस। संगवारी हमर भतीजी है, चलो। संगवारी हो। संगवारी हो, हमर सवारी गाड़ी आगे हे दे। तो चलो चलथन हमन सबो कहिया बाय बाय। बाय फूजी, बाय दीदी। बाय। दीदी के संग रहबे है, मुस्कान दीदी संग। हाँ। अंदर कैसे हो? मैं बैठ गए हूँ गाड़ी में और वह बाहर में है। राजू दिखा न मोला, दिखा। गाड़ी होता, हमन एदे निकल चुके हैं, हमन अपन यात्रा के लिए, आगे के सफर के लिए। त संगवारी हो, त संगवारी हो, बतावा कहाँ जावत हो तुमन हा? टूर में घूमे बर। घूमने के लिए। पूरी, पूरी। टूर जात हन संगवारी हो। सबो के संगवारी देखी फायदा रथे, घूमे कहाँ मिलथे? है नहीं, मिलथे। जे नहीं आए, तेरा लाचार मिलथे। लाचार मिलथे। जात हन संगवारी हो। हाँ। संगवारी हो, कुरूद से अभनपुर के रास्ता मस्त है नहीं, अभी बनत हे का, एती ओवर ब्रिज बनत हे संगवारी हो। बस में आन तक शूट नहीं कर रहे हैं, अभी करत हन। ये देखो संगवारी हो, ओवर ब्रिज बनत हे, कई मस्त है। ओती चमक जी ने अभनपुर, मतलब धमतरी से रायपुर वाला रोड है, चमकावत हे मतलब। आज पानी गिरे हे जबरदस्त। संगवारी हो, तो हमन हा ये दे उतर गए हमर गाड़ी ले। अउ सरप्राइज। संगवारी हो, हमन आ गए गंगरेल बांध। संगवारी हो, गंगरेल बांध अउ डेम कहाँ गए हो? देखो संगवारी हो, डेम ला, वही दे। गेट मन ला घलो देखा। गेट मन ला देखो संगवारी हो, गाडा वाडा मन ला देख ला, ये दे। अरे, गंगरेल बांध में स्कूल। चलो। संगवारी हो, तो चलो, हमन आ गए हैं, नहीं देखो, तरिया पार में। चलो, दीदी घर आता, मतलब। ए दे। हाँ, मतलब पहली बार ही कहे जा सकथे, तन्नू सही बोले। यहाँ जाम के पेड़ है। जाम में पेड़ नहीं, जाम के पेड़ है वो। बहुत सारे अमरूद फले हुए जाम के पौधे हैं यहाँ पे। छोटे से जाम। हाँ यार, हाँ यार, हाँ, वहाँ संगवारी हमर दीदी है। बैठो, बैठो। चलो। काली तो परे हो, आज मत परो। आई तो आज हमन तुहर घर सगा हन नहीं आ? त अतना दिन बाद आत हो। संगवारी। जुगे जुगे। दीदी, पता है, कैसा पता तुझे पता है? मेकअप आज नहीं है। मौसी से ना रहे सर? हाँ, बड़ी माँ संग आए हो। वहीं नहीं जाओ, लेकिन बहुत दिन बाद आत हो भैया। हाँ, तो तब क्या? हमारा तो ये लीला का चलते रहे तो देरी हो गई। यहाँ दे, लीला। खुश रहो बेटा। संगवारी हो, तैया। अभी ला देख, कैसे पानी मुतरे बर करत हे। या, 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 बस, बस, बस। ए, ज्यादा नहीं, ज्यादा ओवर स्मार्ट मत बन। अब हमारे दोनों के मैचिंग मैचिंग पहने हैं, बेटी हो गई। हाय कर दे, हाय कर दे। हाय। हाय। अब मेरे पास राधे राधे नहीं बोली बेटा। Good morning. एकदम। संगवारी मस्त मैचिंग मैचिंग पहने दोनों के। बस बेटा, बस, बस, बस। नहीं बेटा, नहीं उतर। हो, पानी गिरत हे, हमर गांव पानी गिरत हे। दीदी गांव जी, हमर गांव के हे तनु। तैयार हो गए तो संगवारी, चलो अब जाबो दे। रोड तीर में घर हे, देखो पूरा गाड़ी मन चलत हे। बस मन अभी जाके से जाबो। अउ ओ कर ले उतर के हमन ऐसे आहन गा। अउ तरिया हे मस्त, देखो संगवारी हो दे, हमर नानी गांव घलो तरिया रहिसे, हमर दीदी गांव घलो तरिया हे, एकदम तरिया के तीर में घर हे, मस्त हे नहीं, कहीं मस्त अलग ही लेवल के रथे। अउ करेला वरेला मस्त सेमी हे, देखो सेमी फरे हे, ये देखो करेला, अउ करेला के फूल घलो के एती बर हे अंदर में दे। चला, बैर हमर बोरिया बिस्तर निकल गए संगवारी। छवि भी तैयार स्वेटर पहन के। हाँ, उठा। मैं भी तैयार स्वेटर पहन के। तोर स्वेटर नहीं रहा? सब झन जाबो अब। हाँ, पाहूँ, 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 बच्चा, पाहूँ। चलो, बाय बाय। बाय बाय। अउ मिलबो नेक्स्ट में। कैसे रे? हाँ। ठीक है संगवारी हो, बाय बाय, बाय कर दे। ले तो, हाथ में स्कार्फ बांध रहे, चलो। ऐसे धर टप ले। कौन दे? चल जाए कि और जा। ए बेटा, जाए का चल। हाँ, वो दो, वो दो, वो दो, दी। हमर भांची है, दे। जय। पाँव करके, ओ। चल, अभी जाए कर, चल, जाए कर। हाँ, जाए कर। ए, तू जाए कर, ए, ए, जाए कर, हाँ, चल। हाय बोल दे, ये देख। डिम्पल ला सब झन विदाई देवत हे संगवारी। धन्ना है। भाई, यहाँ से चल जाए कर, आओ, चल जाए कर। मौसी हो, मौसी। ए, उल्टा। खुश रहो, कर दे। खुश रहो। जैसे बेटी को मस्त आनंद दिया जाए, चलो। आशीर्वाद। चलो संगवारी तो हो। संगवारी हो, हमन चलथन यहाँ से मरोद गांव ला, हमन देथन विदाई, हमर बहिनी घर बढ़िया एंजॉय करेन हमन हा। तो चलो चलथन कहाँ, हमन घर के लिए निकलथन। हाँ, अरे बाबू। बेटा, पाहू, पाहू, चल। चलो, चलो, चलो। अरे, मोर हरे, मोर हरे, ओ बस हरे। बाय बाय संगवारी हो, बाय बाय दीदी। बस आगे, चलो, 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 चल, उठ, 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 उठ। यार, तो नहीं, नहीं, चल। संगवारी हो, तो हमन एदे पहुँचने वाला हन, मतलब रायपुर पहुँच गए हन, बस स्टैंड पहुँचने वाला हन। तुलेश। ये दे, मोर लइका सुते हे, सोए सोए आइस पूरा। ए संगवारी हो, हमन ऑटो में बैठे हन, हम एदे पुचू क्या खा रही है? समोसा खा रही है। एदे, एदे, वो खावत हे, अउ ना एकर ददा के हमन इंतजार करत हवन, बेचारा ऑटो वाला घलो इंतजार करत हे। ठीक है संगवारी, तो पहुँच चुके हैं हमन फाइनली। और एदे हमर बहिनी लेगत हे, मतलब बहिनी घर जावत हे यहीं से। चल, चल, चल। संगवारी हो, देखो रायपुर शहर में कितना पानी गिरत हे। ये सब ओती गिरत ना, ओती आंध्र प्रदेश में, मतलब दक्षिण भारत में, देखा रहे हरे। हमन ऑटो में बैठे संगवारी हो, अभी घर जावत हन। एकदम ठंडा लागत हे, मैं तो स्वेटर भी नहीं पहने दादा। कैसे भैया? संगवारी हो, हमन, हाव, हाव, हाव। तबीयत खराब हो जाए। देखो संगवारी, भौजी आते साथ ए आगे चाय बनावत हे। अउ ए दे भाभी ह स्वेटर वेटर पहन रही हे। दे मामी घर बैठे हवं मैं। ये संगवारी हो, सीधा चले। भजिया ला है मामा। सीधा ले। ए, पूरा पानी में भीग गए, देख लोअर पे लुंगी। अजी, तो पहली बार लुंगी में देखा था मैं। अपन शादी में पहने रहे बस ना, इतने लुंगी। हाँ, वो धोती चलती। हाँ, मतलब वही तो, मतलब, ये सफेद कलर के। तो मैं घर पहुंच गया हूँ, ये देखो। अब तब ठंडा लागत हे, कपड़ा चेंज करूँ, तो थोड़ा गीला हो गया पैंट के कपड़ा में। चला, कपड़ा ये चेंज। संगवारी हो, बहुत जाड़ लगत हे। एला, मोला नहीं। तुम्हारा लागते अच्छे में, तुम्हारा लागते अच्छे। हाँ, देख, देख, एडजस्ट। सैंडल दे ला है। बने रहो, मना। संगवारी हो, ए दे घर आहा त दीदी ह देखो पकौड़ा बना हे, पानी गिरत ते का। एक बता, मैं आता मोर दिमाग में एक ठन सवाल उठिस हे, मतलब जैसे कि पानी वानी गिरथे, पानी वानी गिरथे त इसने सब चीज खाए का इच्छा होथे। अधिकतर चटपटा भी खाए के मन करथे, मतलब ए दे। त मोर मन में इसने सवाल उठिस हे। मतलब ना, मतलब एक झन के ठंडा मौसम में ना, भले ही पाचन क्रिया नहीं हो जाता, लेकिन खाए के ना एकदम इच्छा बढ़ जाती है। एक झन के नहीं, पूरा ऑल इंडिया के। हाँ, शरीर में वैसी होती है। पता नहीं, माइंडसेट उसने अच्छे से लगथे। संगवारी हो, तो आज के वीडियो बस इतना ही। वीडियो में मजा आए तो वीडियो लाइक, कमेंट, शेयर कर दू, नवा हो तो सब्सक्राइब कर दू। ज़्यादा वीडियो क्लिप नहीं बना पाऊँ और सोचे रहे हूँ भैया के घर के होम टूर कराहूँ कहिके, लेकिन वो भी नहीं करा पाऊँ मोबाइल में प्रॉब्लम की वजह से। तो चलो ठीक है, नहीं करा पाऊँ तब नहीं करा पा रहे हूँ संगवारी हो। शॉर्ट वीडियो बने ओमे देख लू आप मन तो। ठीक है, मया दुलार बनाए रखू, मिलबो अगला वीडियो में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, शुभ रात्रि।